अक इस बाळक नै न्यू नी बेरा था अक मन्नै जाणा कड़ै है। अर एक आज यो दिन है कि नौकरी आळा घर में ब्याही गई। कोई बात कोनी, भगवान, तेरै आगै हाथ जोड़ूं अक इस बाळक के ऊपर आपणी मेहर न्यू बणाए राखिए। जब तक मैं जीऊं हूं ना, इतना मेरी बेटी कै ताती बाळ भी नहीं लागणी चाहिए। अर दूसरी बात, इस बात का तो मन्नै बेरा है अक तू सोचै सबके बारे में है, बस थोड़ी देर सवेर हो जाया करै है। आज तन्नै दिखा दिया कि तू हारे का सहारा है। बस कोई ना कोई रास्ता तो दिखाणा पड़ै है। हाय माँ। हाँ बेटा। देखिए यो पाणी कितना गंदा हो रहा है, या साफ करनी थी, बेरा ना फेर किसने भर दी। ए बेटी, मन्नै ए भरी थी, डांगर आवैं सैं, सुन्नी हांडी जां पाणी खातर, तिसाए मरी जां, मखा ले भर दूं। माँ, इसा भुंडा पाणी हो रहा, डांगर भी कोनी पीवै। अर वैसे भी देख, वे सुन्ने डांगर कितना उजाड़ करके जा रहे। बेटा, कोई बात कोनी, अपणे कर्मां का सै ना, वो तो कोई रोकणिया सै कोनी, वो तो आप ही नै मिलेगा। अर इब के भर दी बेटा, इब तो मन्नै न्यूए भर दी, इब के धो लिए तू। ठीक सै माँ, साफ करण आयो। हाँ ए टीना। हाँ माँ। ये चक्कर सा आ गया, के हो गया एकदम? के बात होगी माँ? बेरा नहीं, मन्नै तो वही धुंधा धुंधा सा दिखण लग गया। आ जा। चल, उड़ै ले चल मन्नै एक बार। चलो। हाँ, के बात होगी एकदम? सारा दिन लागे रहो काम में, खाणा पीणा टाइम पे करते नहीं। बेटी, तू एकली लागी रह, मैं न्यू सोचूं ले, लाग के करवा दूं किमे। ले माँ, पाणी पी। हे ले बेटी, पी लूंगी। ए माँ। बेटा, मेरी सासू कहा करदी, लुगाई मुंह लगा के पाणी कोनी पिया करै। क्यों माँ? कोनी हुंदा। अच्छा। बेटा, मेरे तो आज इसा दर्द उठ्या है। एक बार यो मानसू पेट में था ना, अच्छा। जिब दर्द उठ्या था यो सिर में, अर उई अजीब अजीब सा महसूस होवै है, ना तो किमे दिखदा ना, धुंधा धुंधा दिखै सै। अच्छा माँ, न्यू होया करै माँ, बाळक पेट में हो जब। हाँ, और के। हाँ बेटा, शुरू शुरू का बाळक हो ना, जिद ना तो बेरा पाटै के दिक्कत हो रही सै, पाछै तो बेरा लाग जा सै अक बाळक कै बर ए न्यू होया करै। हाँ माँ, सच्चे, मन्नै भी ना बेरा लागा था शुरू में तो। हाँ? के कहण लाग रही सै तू? ना माँ, कुछ भी ना। अरे, कही रे, न्यू कती शुरू शुरू में मन्नै भी ना बेरा लाग्या। क्यां का बेरा ना लाग्या? माँ, गलती तै मुंह तै लिकड़ गई थी, मैं तो, थमने बात करी ना, तो बस मैंने भी कर ली इसी बात। हाँ, तो गलती तै मुंह तै लिकड़या करै, सच्ची बात है। के सच्चाई है, बता मन्नै। ना माँ, इसी कोई बात कोनी, थम खामखा वो कर रहे हो। झूठ बोलै है? ना माँ, मैं क्यों झूठ बोलूंगी? तो साची भी कोनी बोलदी, नजर झुका के बात करण लाग रही। साची बोलै तो नजर में नजर मिला के बात करै। माँ, इसी कोई बात कोनी। तो किसी बात सै? बात सै ना, वा साची बता दे, के बात सै? ना माँ, थम तो खामखा गेल पड़ रहे हो, इसी कोई बात कोनी। किमे न किमे तो रोल सै, बूझूंगी। ए, बाहर नै लिकड़, कित जा सै? के बात सै? न्यू किस तरह लुक की भाजै सै? माँ, किमे बात कोनी। बात सै नै, वा बात बता दे आरामदारी तै। नहीं झापड़ लागेंगे जिब बताओगी। माँ। ले भाई, कोई दिन में मेरे ख्याल में गेहूं भी लामणी आ जाएंगे। ठीक सै, लामणी आ जाएंगे तो ले के लेबर। कौन है भाई? के बात भाई, बोलदी क्यां तै कोनी? एक जोटा मन्नै भोंक दे नै। कौन सै तू? भाई, ए बेटा, भाजै क्यों है? मैं तेरे तै बूझूं, तू कौन सै, कड़ै की है, क्यों बतावै भी की, आड़ै क्यों बैठी है? के बात, गूंगी है? तो फिर बोलती क्यां तै कोनी भाई, क्यों बतावै नहीं तो बेरा क्यूकर लागेगा? अर छोरी की जात उरै बैठी। मन्ने किमे कोनी करा, मन्ने किमे कोनी करा, मन्ने छोड़ दो, मैं चली जाऊंगी। बेटा, तू चली तो जागी, फिर पहले आगे तै देखिए कोनी, तू सै कौन, कड़े जागी, क्यों बतांदी भी कोनी है? बेटा, मेरी बात सुन, देख, तेरा धर्म का बाप मान ले मन्ने, सिर्फ तू मन्ने न्यू बता दे, तू कौन सै, कड़े तै आई है, उरे क्यों बैठी है, एक जोटा मन्ने भोंक दे ना। एक बात है बेटी, जब नहीं बताओगी तो बेरा क्यूकर लागेगा लाडो, बता मन्ने के बात सै, बता दे बेटी। कोनी बतावे? क्यां तै कोनी बतावे? मन्ने कोनी बताना कुछ भी। बताना कोनी? लाडो, बिना बताए बेरा कोनी लाग्या करे। अर वो कहा करे, कोई दुख बीमारी हो, कोई तकलीफ हो, किसी ने बतावांगे तो बटेगा, उसका किमे न किमे हल भी लिकड़ेगा। अर ना बताओगी तो लाडो दुख बढ़ेगा। अर पायां में तेरे चप्पल कोनी, सिर पे तेरे लत्ता कोनी। बता बेटा। हाँ, बोल बेटा, के बात सै? अर तू रोण भी लाग रही है, समझ में कोनी आ रही भाई, बात के है? बेटा, जंगल बियाबान है, आड़े कोई किसे का कोनी। अर जे कोई सा मिल गया, इज्जत का गाहक हो जाएगा। लाडो, बता दे के बात सै। एक जोटा मन्ने कंधन में, तेरा धर्म का बाप मान ले तू मन्ने। अर बाप का आगे बेटी नहीं बताओगी तो किसका आगे बताओगी? ये देख, देख्या होगा, लोग न्यू बांगे बांगे देखते जाएंगे। बता बेटी। बाबू, वो मेरा ब्याह होया था, मैंने लव मैरिज करी थी भाज के। मेरे घर का ने मैं छोड़ दी थी उसे टाइम पे। अर फिर मैं जिसके ब्याही गई थी, मेरे बालक होण आला था, मेरा बालक तो राख लिया अर मेरे धक्के मार दिए। धक्के मार दिए? इब मैं कित जाऊं, मेरा कोई भी कोनी। बेटा, एक काम कर, किते न्यू कहा करे, जिसका कोई नहीं हो ना, उसका भगवान हो है। जै कंधी हो तो तेरे माँ बाप धोरै छोड़ के आऊं, कंधी हो जिसके तू ब्याही गई थी, उनके चालांगे, हाथ पां जोड़ लेंगे, उड़े छोड़ दूंगा लाडो तने। कोई ना ओटे मन्ने, मेरे माँ बाप तो न्यू कह, तू तो म्हारे खातर मर गई। उनके खातर तो मैं उसे दिन मर गई थी, जिस दिन मैंने भाज के अर उसके गेल ब्याह करा था। अर जिसके मैं ब्याही जा रही हूँ, उसने तो मेरे धक्के मार के काढ दी मैं। वो तो मन्ने कदे भी ना अपनावे। तो बेटा, इब तू कड़े जागी? न्यू कह मैं चली जांगी। कित जागी, बता तू मन्ने। किते भी चली जाऊंगी। बेटा, एक बात बता, इब तने मेरे ती बाबू कहा ना, इसा कौन बाप होगा जो बेटी ने राह में छोड़ देगा? होगा कोई बाप? बेटी, देख, या बात तो मन्ने बेरा है, अक बीरबानी का झाड़ झाड़ बैरी हो है। विश्वास के लायक या दुनिया सै कोनी। फिर भी लाडो, जै तने विश्वास के लायक लागू हूँ, तो जिसी टूटी फूटी मेरी झोपड़ी है, तू मेरे गैल चाल। ना बाबू, मैं ना जाऊं, थम क्यों दुखी हो? मेरी वजह ते थम भी परेशान होगे। बेटा, मैं परेशान कोनी हूँ। जै तू आड़े तै लिकड़ के चली जाएगी ना, फिर परेशान होऊंगा। क्यों? सारी हाण मन में या दुविधा रहेगी अक या छोरी कित जागी, कड़े धक्के खांदी फिरेगी। अर बेटी, तू मेरे गैल चाल, जिसी आली सुक्की मैं खाऊं हूँ, उसी तन्ने मिलेगी। मैं क्यों थारे पे भी बोझ हूँ? बेटा, बोझ कोनी है, अगर माणस की माणस दवाई होया करे। एक बार तू मेरे गैल चाल तो, अर फिर है ना, कोई ना कोई समस्या का समाधान टोहवांगे। आजा बेटी, स्याणी बेटी है। अर बेटा, न्यू बता, रोटी राटी खाई सै तने? तो फिर साहब, आइयो एक बार। अरे आया, एक बार आया। अरे के बात, किसा हाथ पकड़े खड़े है? बस टूट रहा है जी, ऑपरेशन हो रहा है। अच्छा। तो वो लड़की कौन थे आपके साथ में? वो लड़की तो भाई के बताऊं, न्यू तो बेरा कोनी मन्ने सै कौन, फिर इतना जरूर बेरा सै दुखियारी। नहीं, दुखियारी तो है, लेकिन है ना, आजकल का जमाना बेकार है। देखो, मैं बताऊं आपने। भाई, जमाना तो बेकार सै, न्यू बता, छोरी के जाती ने राह में क्यूकर छोड़ दूं रै? नहीं, दूसरा कोई देखेगा तो क्या सोचेगा, आप ये बताओ। जयवीर, या बात तो तने सही कही है भाई। अगर दूसरा माणस को देखेगा तो के सोचेगा, और अच्छी सोचण आला तो टाइम भी कोनी रह। रहा कोनी, सोचण वाला रहा कोनी। हाँ, तो जयवीर, कोई बात कोनी, एक बार तो इस बालक ने मैं घरां ले जा। चलो, है ना? ठीक है, ठीक। किमे न्यू है रोटी टुक्का खावेगी, किमे चाह पानी पियावांगे, और किमे हौसला है माओगी। ना, ना, चलो, ठीक है। और फिर आगे की आगे कोई ना कोई समाधान, न्यू कहा अगर बोला चोंच दी है ना, तो यो चुग्गा भी सब ने दे। ना दे तो सही, चुग्गा तो देगा। और भाई, हाथ का क्यों बांध ले तू, न्यू क्यों ले खड़े ने? भाई, वो बांध तो के राड घल रही है जी इसमें। अच्छा, राड, अच्छा। राड लिकड़ के डॉक्टर ने बोला, भाई ठीक हो, थोड़ा थोड़ा ठीक हो, जिब कर लिकड़। चलो, ठीक सै। ठीक। मेरे ख्याल में सरसंबी लामणी भी आ जाएगी। बस आ जाएगी, 10 एक दिन में आराम तै आ जाएगी। तो फिर खुद ए काटेगा, कटवाओगा? देखां ही दिखाओ, मैं तो एकला ही हूँ, कटवानी ही पड़ेगी। और किमें हाथ का लागी जो किमें थोड़ा बहुत करे भी तो। देख भाई तो। एक काम करे, हाँ। इसमें है ना कि वो कातर सी आड़ै बांध के वा घाल दे। यो ना, मेरे पै वो पट्टा है। अच्छा, ले रखा है? ले रखा है, पट्टा धरया मेरा, ठीक है। चलो, ठीक सै। हाँ। ठीक सै भाई, बालक ने मैं घर में ले जाऊँ। चलो, ले जाओ, कोई बात कोनी, ठीक है। ठीक सै भाई, ठीक। कर ले काम। ठीक। रे, कित गए? ओहो, पवन जी। हाँ, राम राम। राम राम। और ठीक सो? ठीक ठाक, थारी सुनाओ। बे, हम तो ठीक सां, थामे जमा भूल भाल गे, को फोन करना, राजी खुशी बूझनी, के बात? हाँ, थामे तो रोजे कर ले हो। एक बात बताऊं, मैं तो कई बार फोन करूं, वो छोरा फोन पै आवै और वो ध्यान बाहर पै आवै सै। बस, वो बाहर नै रहवै है, और मेरे धोरै फोन कोनी। कोई वो एक बात करवा दिया करे है, तो उसने टाइम कोनी लाग रहा है। तो मैं तो थारे तै कई बार कह ली, अक यो बटन वाला फोन राख लियो, को राजी खुशी तो पूछ लिया। अच्छा, न्यू बताओ, छोरे की प्रैक्टिस पूरी ठीक चल रही है? हाँ, ठीक चल रही है जी, इब तो। किते फार्म फुर्म भरया सै? फार्म फुर्म भी भरण लाग रहा सै। चलो। मन्ने तो इनका नू नी बेरा, अक कौन सी पढ़ाई करण लाग रहा और कौन सी नी, मन्ने तो इतना बेरा सै। पढ़ै सै, फार्म भी लगा रखे सै। स्याणे माणस कहा करें, अक कामो करणा, नाजो खाणा, आपां ने के मतलब सै, अक क्यां के फार्म और क्यां के नहीं, वो बालक जाणे। हाँ, ठीक कहो पवन जी। अर बिना पढ़ाई अपना तो किमे काम अटक्या नहीं। अर इब इन बालकां का अटक जा तो के कह सकां हाँ। किसी बात करो हो, बालकां तो अटक्या पड़्या है, आजकल पढ़ाई बिना सै के। हाँ, ठीक कहो हो। हाँ। अच्छा, न्यू बताओ, छोरा का को रिश्ता रास्ता सूत बैठ्या किते? रिश्ता का कड़ै सूत बिठावां थे इब्बे, पढ़ण लाग रह्या सै। Our new सोचूं हूँ, यो छोरा पायां पै खड़ा हो जा किमे, थारा भाई मरया पाछै मैं तो इसे के ऊपर निर्भर हूँ, यो किमे बण जागा तो ठीक टेम गुजारा हो जागा। बात तो थारे आली भी ठीक सै, अक भाई यो पायां पै खड़ा हो जा तो ठीक सै। फिर न्यू कहूँ था, जै को बहू बहू आ जाएगी ना तो तेरे गेल बतलाण नै हो जाएगी। इब वो छोरा तो प्रैक्टिस प्रूक्टिस पढ़ाई पढ़ुई पै चल्या जा, अर एकली डला ही बैठी रहे। मैं के करां पवन जी, कोई छोरी निगाह में भी कोनी, अर थमने बेरा ए सै, आजकल कौन किसे का हो है। अपने घर आले तो ये हुए उनड़ तुनड़ राखी राखै। बेरा है, यो भाईचारा तो आजकल किसे का रहे को रहा। हाँ, बस। पहले भाईचारा होया करता कि भाई की मदद करया करते। करया करदे। घर आला नहीं होंदा तो सारा का परिवार का हाथ होंदा सर के ऊपर। न्यू देख्या करदे भाई, इस घर में विधवा बीरबानी, इसका सहारा बणो। अर आज इसा काम हो रहा है, अक जड़ काटे हैं। जड़ काटे हैं कोनी, नीचे तक पल्ली खिसकावे है, बड़ा गधाका लागे जाकी। इस बात में तो कोई शक कोनी। अच्छा चलो ठीक सै, वो बात तो, उन घर का गुजारा ठीक हो रहा, फसल बाड़ी ठीक लाग रही है? हाँ, इब का तो ठीक ए लाग रही है। ठीक। गेलड़ी साल तो थमने बेरा है, ओले गेर दिए थे, के बचा था, घर तै लागे। अरे इसी किमे आमदनी कोनी होंदी, किमे होवै सै, वा खेती में हो। किसे स्याणा माणस ने कह, बोले, कुएं की माटी कुआं कै लाग जे है। लाग जा। कुत्ता आला हाड़ जो छूटता तो कोनी, है ना? या ए तो छोड़ दिया तो ऊं बेइज्जती होवै। अक देख इनका पेट भर रहा सै, इनने के जरूरत सै? अर किमे बोवां तो किमे आमदनी कोनी होंदी ना। मेरे ख्याल में लागत ऐसा। वो तो हमने छोरे पीसे मिला दे, वो तो कट गए होंगे। वो तो इब कटाएंगे जी। हाँ, क्यों 18 साल का हो गया ना? इब, हाँ, उम्र हो ली इसकी। हाँ, तो तमने मिले हैं? मेरे तो मिले ही सै। वो तो मिलेंगे, वो तो ले मैं जीऊंगी इतना मिलेंगे, उन तै के गुजारा हो सै? तो एक बात, रसोई का ही कोन चलदा। न्यू सै ले किमे न किमे तो सहारा बणे है। एक बात ना मिले तो के कर लिया, है ना? यो तो सही ले। हाँ। चलो ठीक सै, मैं तो मिलण खातर आ गया था, और आने एक भैंसड़ी ही लेनी थी, फिर मखा चाल एक बार मिल आवां बालकां तै, राजी खुशी का बेरा पाड़ लूंगा। ठीक सै ले। ठीक सै। मारदे रहा करो चक्कर। जरूर, जरूर, क्यों नहीं। हाँ। चलो ले, ठीक सै, फिर मैं तो चालूं हूँ, क्यों न्यू वार हो जाएगी, फिर अंधेरा का टाइम हो जाए, किमे दिखेगा ना भाळेगा। ओहो, जाओगे किते? चाह पानी तो भूले गई, चाह बनाऊं सूं, रोटी बनाऊं सूं, रोटी राटी खा पी के जिद जाइयो। ना, ना, इब तो मन्ने वार हो जाएगी। अरे रोटी टुक्के की बात, रोटी तो खा के चल्या था। अर चाह की तमने बेरा है, आजकल किते चले जाओ, चाह ए चाह निरी, भीतर बड़ै है, कोनी। और किते पियोगी, म्हारे तो घर ने कोनी पीने। तो इतने दिन में तो आए चाल के ने, और फिर चाह की घूंट पिए कोनी थमने। थारा अर म्हारा के न्यारा सै? ना, न्यारा तो सै कोनी, थारा ही घर सै यो। ना, कोई बात कोनी, फिर आऊंगा ना, को भगवान सुथरा दिन देगा, और फिर दाव सुथरा चाह पानी पीवांगे, रोटी भी खावांगे। सुथरा दिन देगा जिद भी खा लियो, थारा ही घर सै, किमे बिराणा थोड़ी सै यो। अपना घर सै जिद तो मैं आ गया। और सुथरा दिन तो जिद देगा, जिद किमे निगाह में को छोरी काढ़ोगे। हाँ, हाँ, क्यों नहीं, कमाल करो हो, काढ़ां, क्या तो कोनी, बालक म्हारे सो। और? चलो ठीक सै बेरा, चालूं मैं तो। जी। ठीक है जी, राम राम। अच्छा, राम राम। चाचा पवन है? ओ चाचा पवन है? कौन है? थम कौन भाई? भाई, बोलो। तू कौन भाई? मैं पवन अंकल की लड़की। कड़ जा रहे चाचा? और बाहर नै जा रहे, कोई काम। अच्छा, मैं तो चाचा धोरै आया था, कोई काम था। कोई ऐसे होंगे, बता के ना गए के? ना, बता के तो ना गए, थम शाम तक आ जाइयो, मैं बता दूंगी उनते। कोई ना, उन्नै बता दियो कि मनदीप आया था। ठीक है भाई। टीना। हाँ बाबू, आ गए थम? हाँ, आ गया बेटा। रुको, मैं बाहर आऊँ। हाँ, उरा आ तू। देख। हाँ बाबू। अब बेटा, तन्नै यो के कर दिया? बाबू, नुए पड़ा था, भुंडा लागा था, देखी सुथरा लागा ना? अब बेटी, सुथरा तो लागे है, फिर तू एकली दुखी होई, मेरी बाट देखे, मैं आगे थोड़ा बहुत किमे तेरी मदद करवाऊं है। बाबू, थोड़ा सा तो था, इसमें के दुखी होंगी मैं? जै घणा हो तो दुखी भी हूँ। अबे डिग्गी सी बात करण लगी, थोड़ा यो काम, कम तै कम भी 150 ईंट बचा दी तन्नै। अच्छा बाबू, छोड़ो इन बातां नै, थम कड़े जाके आए हो? ए बेटा, मैं तो एक भैंसड़ी देखण खातर गया था, और वो भैंस भी कोनी गाम आई नै, और तन्नै बेरा ही है, बस एकला का टाइम पास तो हो कोनी, न्यू माणसां में बैठण चल्या जा हाँ। बाबू, एक बात पूछूं? हाँ, बूझ बेटा। थम उरे खेतां में अर वो भी एकले? बेटा, एकला कोनी मैं, मेरा भरया पूरा परिवार है। फिर कई वो कहा करै ना, अक माणस के जब उल्टे लागे ना, तो ओंटो बैठे नै कुत्ता पाड़ लिया करे। तो बाबू, थारा परिवार भी रहा, फिर वो साथ क्यों ना रहते? थम उरे इसा घर में एकले, नू क्यों? बेटा, मेरे दो छोरे हैं और दोनों नौकरी लाग रहे हैं। सुथरा काम सै, जमीन है मेरे 7-8 किल्ले। और बेटा, न्यू है, वह ब्याह दिए, थ्या दिए और बालकां नै लेके अपना जा रहे हैं गैल। मैं एकला उरा पड़्या रहूं। और दूसरी बात बेटा, तन्नै बेरा ही है, जब बालक ब्याहे जा है ना, तो फिर उनकी मर्जी, वो बाबू नै गैल राखै के ना राखै। और बेटा, बालकां नै भी के दोष देऊं, आजकल लुगाइयां ही घर में चालै, इस बात का तन्नै बेरा ही है। या तो कोई भली आ जा, तो किसे बूढ़े की सेवा हो जा, ना तो बूढ़े की खरामाटी हो है। मेरे तो जमीन का सारा टाइम पास हो रहा है, ना तो मन्नै मेरे ख्याल में तो रोटी मुश्किल हो जाए। बाबू, हाँ कोई बेटा। ना, चिंता ना करे, ये मैं हूँ ना तेरी बेटी, मैं तेरा साथ ना छोड़ूं। बेटी, या बात तो ठीक है, अक तू साथ कोनी छोड़े, फिर तन्नै इस बात का बेरा होगा, जब बेटी है तो बाप का घरां कै दिन खटाई है। बाबू। कोई बात ना बेटी, इबे तो सांझ है, और न्यू कहा करै कल नाम हो काल का, काल के बारे में क्यों सोचां, आपां आज के बारे में सोचांगे। अच्छा, कोई आया था के उरे? हाँ, वो एक भाई आया था, मैं जानती तो कोनी कौन था, हाँ, कौन नहीं। आपके बारे में पूछा था, फिर वो मेरे तै बोला, "तू कौन सै?" तो मन्नै तो न्यू कह दी, "अक मैं तो है ना पवन की लड़की हूँ।" वाह बेटा, बहुत बढ़िया काम करया, अच्छा ही है। और मन्नै बेरा है वो कौन आया था। कौन? मनदीप आया होगा, थोड़ा ठाडा हा छोरा, हाँ, भूरा हा, है ना? हाँ, हाँ। मनदीप आया था, वो मेरे धोरै आंदा जांदा रहा है, और उसनै बेरा है अक मेरे छोरी कोनी, फिर तन्नै नाम ले देते, किमे कही कोनी ना? ना, किमे ना कही, न्यू बोला, "ठीक सै बेबे, बता दिए, मैं आया था।" वो समझदार सै, वो समझ गया। और किमे न किमे बात सै, जब तन्नै न्यू कही है, पवन की छोरी हूँ। ठीक है बेटा, इब एक काम कर, किमे रोटी टुका बना रखे है? हाँ बाबू, आजा, घाल दे, हाँ, खा घाल दे, ले खावां। आजा। चल बेटा। मनदीप है। राम राम चाचा। राम राम। आजा। अरे आ गया मैं, तू के करण रहा तू? के मन्नै थोड़ी सानी काटी थी, डांगरां कै गेर दियो। मैं तो घरां नै गया, तू पाया है कोनी। भाई, एक भैंसड़ी देखण खातर गया था, वो भैंस भी को बणी ना मेरी तो। वो भैंसां खातर गया था मैं, मेरे भी एक भैंस के एक थण में दिक्कत हो रही है। अच्छा। मतलब चाचा नै दिखा लिया। थण में दिक्कत हो रही है? हाँ। थण में भाई, वो पहले तो किमे न किमे अपने झाड़े झपटे हो जाया करते, और इब तो वह डॉक्टरां धोरै जा है, और डॉक्टरां कै बड़की रहेगी, वो पुरानी दवाई लागण ते भी रहेगी। उस बात नै छोड़, तू नू बता, वो घर में छोरी कौन थी? छोरी तो भाई वो बतावै तो थी, मनदीप आया था, के बताऊं इसका तो पवन की लड़की हूँ। तो वो न्यू ए कहवै कि पवन की छोरी हूँ। और छोरी का तो मन्नै भी कोनी बेरा, वा कौन है, कड़ै तै आई है। फिर वा न्यू जरूर बतावै है अक मेरा इस धरती पे कोई भी कोनी। कोई भी कोनी? फिर वा तन्नै घरां क्यों रख राखी है? समाज के सोचेगा? मनदीप, किसी बात करै है, समाज के सोचेगा? एक बेटी बाप के धोरै कोनी रह सकेगी? इस बात का तो तन्नै बेरा है, मन्नै बेरा है कि बेटी है, लेकिन तेरी जामड़ी तो कोनी। भाई, जामड़ी तो कोनी, फिर धर्म की बेटी मानी है मन्नै वा। धर्म की बेटी मानी तो फिर धर्म वाला बाप का फर्ज निभा। फर्ज निभाऊं? और के, ब्याह ठा दे उन्नै किते। मनदीप, ब्याह कोनी कर सकदा उसका मैं, तन्नै कोनी बेरा। उसकै पहले बालक था, अर वो बालक भी गुजर गया, अगले नै धक्के मार दी। छोरी नै भाज के घर तै ब्याह करया था किसे गैल। उसके हालात थे चाचा, लेकिन ये बात नू देख, आगे उसकी पूरी जिंदगी पड़ी है भाई। एक बार आदमी को गलती हो जाती है, आगे दोबारा ना ठीक कर सकता अपनी जिंदगी नै। बात तो तेरी ठीक सै, फिर कोई बालक सै ना गाम में ढाल का? क्यों, तेरला यार एक्सपायर हो गया था वो। हाँ, माँ बेटा एक के है। बात तो ठीक है, फिर एक बात और करनी पड़ेगी। उन तै बतलाऊंगा मैं, जो मैंने तेरे ती बात बताई है ना, यो मैं तो क्या ना बताऊं। हाँ, किसी आगे जिक्र नहीं होना चाहिए। न्यू है, किसी की जिंदगी संवर जाती है, इस पर की बढ़िया बात करूँ। न्यू है बेटा, आज किसी न्यू बतावांगे कि न्यू न्यू बात थी, तो कोई इसने अटक्योड़ा ही ब्याह होगा, के बेरा शराबी कबाबी किसा मिल जाए। तन्नै ये बात मेरे आगे तो बता दी अपना समझ के, लेकिन सब आगे ना गई। ना, ना, या बात तो मेरे भी दिमाग में आई है कि या ब्याहणी भी है। मैं तो न्यू सोचा था भाई दो रोटड़ी खाए जाएगी। बेरा के चाचा, ये अपने घर नै किस हालात पर रखां भी, थोड़ा सारा सोचना पड़ै है। अगर नू भी कह देंगे, "चलो बाप बेटी हाँ," तो भी ब्याह की तो घालनी पड़ेगी। घालनी पड़ेगी। लोग या बात कहेंगे, जब बाप बेटी सै तो बेटी नै ब्याहंदा क्यां तै कोनी। हाँ। है ना? और भाई, या बात नै ठीक कही है बेटा, चलो कर ले काम, और इस बारे में सोचूंगा मैं। एक बार छोरी तै बूझनी जरूर पड़ेगी, क्योंकि बूझे बिना ये मैं काम नहीं कर सकते। ठीक सै, मैं भी डांगरां की सानी घेर आऊं। ठीक सै बेटा, घेर आ। और राजी मनदीप रहे। ठीक सै। माँ। अरे उरे नै सूं, उड़ै कोनी। के ल्याई है? के ल्याई सूं? पाणी पिया के आई सूं। एक बाछा हांडै था अर बेचारा तिसा हामरै था। धर्म करया भी तो। और धर्म ए करां हाँ, जिदे तो किमे आगे आओगा। आगे होगा तो किमे कोनी आणा, माँ, बेशक धर्म कर ले। अरे आओगा आगे, कितना है सो तू भी। प्रैक्टिस पर आया हूँ। अच्छा बेटा, रोटी भी घाल लूंगी तेरै, भूख लाग रही। पहले दूध ताता करके दे दी। अरे दूध तो ताता कर देणी, घणी टेम लागेगी, रोटी खा के पी लिए ना। अच्छा। हाँ। फिर एक काम कर ले बेटा। उड़े रोटी ले जाया करो प्रैक्टिस पे, जो कोई भट्ठा आले ले जाया करे, वो रोटी खा ले। हाँ, हाँ, कोई बात कोनी, टिप्पन में घाल दूंगी। टिप्पन सै अपने, और उड़े धर दिया करे, भूख लागे जिद खा लिया करे। हाँ, तू तो बावली ही रहेगी। प्रैक्टिस के बीच में कौन रोटी खाएगा? रोटी खाओ तो पेट दुखन लग जाए फिर। अच्छा, काम कर देनी, रोटी खा सके, क्या आंट लागे उसमें? फिर काम थोड़ी करूँ मैं, मैं ईंट भट्ठा करूँ। तो भाई, वो प्रैक्टिस क्यूकर होया करे? कोई बात कोनी, तन्नै को ले चल दूंगा, ठीक? देख बेटा, प्रैक्टिस करे है, ठीक बात सै, अर वो एक्सरसाइज करे है, वा भी ठीक बात सै। फार्म भी भरण लाग रहा तू, गलत लाइन में ना बैठी बेटा। के बात माँ, तन्नै कोई मेरी शिकायत सुनी के? किसी नै किमे कहा हो? ना बेटा, किम्मे शिकायत कोनी सुनी। अर आजकल के बालक कोई भी ठीक लाइन पर नहीं चल रहा है। Our new कहा करे, जिसी संगत में बैठे ना, उसी संगत आ जा करे। अर इस घर की दारमदार बेटा सारी तेरे ऊपर है। तेरा बाप तो सै कोनी, तेरे सहारे मैं जी रही हूँ। जै मन्नै नू बेरा पट गया अक मेरा बालक इसे बालकां में बैठा है, तो मेरे में तो किम्मे कोनी बचेगा बेटा। माँ, एक बात कहूँ, देख, बाहर सारी ढाल के बालक सैं, सारी ढाल के में बैठना पड़े, लेकिन मन्नै खुद पे कंट्रोल है, खुद पे विश्वास है मन्नै, मैं कदे गलत ना हूँ। नू तो मन्नै मेरे बेटा पे भरोसा है, फिर दुनियादारी की हवा इसी है, इस हवा तै डरूं हूँ। माड़ा सा भी झोंका लग गया ना, तो अपना तो घर ही ढह जाएगा बेटा। ना माँ, इसी कोई दिक्कत ना आवे कदे भी। ठीक सै बेटा। हाँ, तू मेरा दूध ताता मैं दूध ताता करके ल्याऊँ तेरा। बैठ जा। ठीक सै, बैठ जा। सारी कर दिया नाश। राम राम जी। पवन जी। हाँ, हाँ। राम राम। थारा भी करड़ा काम सै, कोडे पर आ ले, किमे न किमे हाथ में काम पावे ही पावे। के करां जी, घरां में काम ए होया करे। अर ये ईंट बाहर पड़ी सै, अर दिन छिपे ना, अर उस सावतरी का ढोणा लागे, बेरा ना वा करे के सै। सावतरी की बात सुन लो, अक ये बीरबानियां काम में यो हो जाए कि एक आधी चूल्हा रखा तो धर ले, अर एक आधी का चक्कर में घणी ठा ले जाए, घणी ठा ले जा। हाँ, एक दिन मन्नै देख ली, मखा ईंट उठा रोज की। हाँ। अर देख ली, जिस दिन बोली, "ये मैं तो चूल्हा घालण खातर ले जा सूं।" या है बात। के रोज चूल्हा घालण खातर ले जा के? चलो, आ जाओ, थारा थोड़ा काम कम करवा दूं, बैठांगे, आ जाओ, बतलावांगे। काम कम। हाँ। काम कम तो बहू आई होगा मेरा। हाँ, बस भी तो जो इसा ए काम सै। अच्छा। और के? अच्छा, पहले तो न्यू बताओ, छोरा कड़े जा रहा था? छोरा का तो थमने बेरा ए है, 70 कामां में हाथ उलझा राखे हैं उसने तो। चलो। किते प्रैक्टिस करनी, किते फार्म भरने, और बाहरला काम और घर का भी उसे का जुम्मा एक सारा। बात और सै ना, अक बिना बाप का बेटा है, जिम्मेवारी समझे है, तम तो भाग वाले सो। या तो सही। हाँ। अच्छा, न्यू कहूँ था, छोरा का रिश्ता ल्यो हो ना? लेवां क्यों कोनी, हम तो राजी होके लेवांगे भाज के ने। अच्छा। और? चलो फिर एक बात और सै। हाँ। रिश्ता तो मैं करवा दूं के, रिश्ता तो मन्ने करना है, मेरी छोरी है। थारी छोरी सै? हाँ। के बात, मैं भुंडा हूँ तो मेरी छोरी भुंडी कोनी, बहुत सुथरी सै। पवन जी, बात भुंडा की कोनी। और? थारा छोरी सै, थमने कदे जिक्र तो कोनी करया। जिक्र तो जिद होया करे, को काम पड़े, आज ती बालकां को जिक्र ए कोनी चाल्या ने। बेरा ने, थम कै साल तै अपणे घर ने उठा बैठी करण लाग रहे सो, और आज ती बालकां का न्यू जिक्र ए कोनी करया, अक ओड़ सुवासण छोरी भी सै थारे। मेरी बात सुणो, छोरी का धन कुरड़ी बरगा हो सै, कद स्याणी हो जाए, बेरा ए को लाग्या करे ने। हाँ, या तो सही। हाँ, ले। अर इब तो मैं पिछली बार आज जिक्र करो थे तामे, हाँ। फिर मेरे वो बात ध्यान में आई, अक मखा पवन तेरे छोरी है। अच्छा। और छोरा भी देख्या भाळा है, क्यों ना यो काम करे द्यां। ठीक सै जी, दोस्त का नाता रिश्तेदारी में बदल जाएगा। मैं तो न्यू कहूँ, मैं भाग आळा माणस, जो थारा बरगे रिश्तेदारी मिली मन्ने। भाग आळे तो जी हम ही सां, जो थारे घर ने म्हारा बेटा ब्याह जाएगा। हाँ, या बात तो और ठीक थारे घर की बेटी म्हारे घर ने आ जाएगी। अपणे घर तै लिकड़ के न्यारा अपणे घर ने आणा सै, जम्मा न्याल हो जावांगे जी। चलो ले ठीक सै, फिर न्यू कहूँ था, छोरी ने देखो ए तामे, एक बार जांदी नजर। अच्छी बात करो जी, अपणी ए बेटी और हम ही देखांगे, हमने देखण की जरूरत कोनी, हम ही तो लेण खातर आवांगे सीधे। देखो मेरी बात सुणो, आज तै पहले थी एक यारी दोस्ती, एक बोलचाल, और इब बणां हां रिश्तेदार, और स्याणे माणस न्यू कहा रे, एक पैंडा भी ल्यां हां तो 100 बार बजा बजा के खरीदां उसने। हमने तो दाऊ बजा के देख राखे हो जी, आज की बात कोनी। हाँ, किमे कमी हो ने तो कदे न कदे तो आगे आणी थी। ना, या बात। आज ते हमने तो थारे में किमे कमी लागी कोनी ने, और बालक भी से पाओगे। चलो ले ठीक सै फिर, न्यू कहूँ था, मैं फिर जाके तैयारी कर दूं ब्याह की? हाँ, तैयारी करो, तैयारी करणे का के सै, हम ही लियावांगे, सूट पहरा के लियावांगे, खर्चा करण की किमे जरूरत कोनी। सुणो मेरी बात, एक काम करियो, आजकल के बालकां बेरा कोनी पड़ता, ताम एक बार छोरे तै बतला लियो। देखो जी, छोरा ने तो हम कह देंगे ना, हाँ। उसे हिसाब तै मान जाएगा, छोरा अपणे ऊपर तो कोनी हो ना। ठीक सै भी तो, और स्याणे माणस कर ले सौ काम और भज ले सौ राम। हाँ, ठीक। ठीक है। चा आज भी कोनी पी के जाओ हैं, भाजण भाजण की लाग रही, मैं ल्याऊं। सुणो, सुणो मेरी बात है, हाँ। 1 मिनट। इब तो थारी चा जमा ए कोनी पीऊं, क्यों बेटी घर का बाप पाणी भी कोनी पिया करे है। इब तो ना, इब कोनी, इब नरक में जाणा आड़ा पाणी। ये रीति रिवाज पहली चाल्या करदे जी, और अपणा तो कदे का ए। मैं बताऊं, बेशक पहले चालते हो, रीति रिवाज भी वोए है, टेम भी वोए है, बस लोगां के मन बदल गए। कोई ना जी, हाँ। थम भी थारा मन वोए राख लियो, इब ब्याही कोनी आई है छोरी, इब तो बात बात चाले है, और मैं चाय बना ल्याऊं सूं। मान्या करो, डटो तामे, छोड़ो इस बात ने, और जो काम सै ना वो करो। अच्छा, दूसरी बात, घणी नाड़ तुड़ाण की तामने भी जरूरत नहीं है, तामने तो न्यू समझ लो सुनार कन जाणा पड़े, और मन्ने हलवाई कन, इसा काम करांगे। बस जी, इसा ए काम करांगे। ठीक है। म्हारे तो के सकना। हाँ माँ। हाँ बेटी, जी लाग रहा तेरा आड़े? जी तो लाग रहा माँ। हाँ। फिर मैं न्यू कहूँ थी, दो चार दिन जा आऊँ मैं। ए बावली बेटी, तू चली जागी तो फिर मेरा क्यूकर जी लागेगा आड़े? माँ, मिल आंदी बाबू तै। बेटा, फोन करके तेरे बाबू ने आड़े ही बुला ले, आड़े ही मिल जाएगा, हम भी मिल लेंगे, और उड़े जागी तो तेरे तो मिलेगा। ठीक सै माँ, मैं कहूंगी आवे तो बाबू। आ जाएगा, क्यों कोनी, कहोगी तो बेटा आओगा। और उड़े जागी, फिर मेरे तो घर में सुनेड़ सी हो जाएगी, तेरे बिना तो मन्ने 1 मिनट भी ना सरदा इब। ना माँ, कोई ना, मैं बाबू ने कहूंगी, आवे तो बाबू। माँ, जा आण दे ना, कोई दिन रांड कटेगी इसतै, किमे लेके आवेगी। छोरा, दिखा थप्पड़, तेरे तै प्यारी लागे मन्ने, किमे कह नहीं देगा बहू ने। माँ। हाँ बेटा। ये शुरू ते ही इसे है या इब होए हैं? ए, इसने तो कदे बोलना कोनी आया, शुरू का ऐसा सै तो। माँ, ए माँ, देख, मैं फौज में लग गया। हैं? फौज में लग गया मैं, देख, सिलेक्टेड। अच्छा, देखिए बेटा, मन्ने तो देखना कोनी आवे। हाँ माँ, इसमें सिलेक्टेड का आ रहा है। माँ। अच्छा बेटा। आज तो पूरी होगी कत्ती। अरे मेरा बेटा, इसे दिन की इंतजार था। हैं? तू देख। फौजी की माँ बनेगी। बेटा, मैं तो, मेरी बहू भगवान आगी। इसका आने के बाद में घर में खुशियां ही खुशियां आवें। माँ, एक बात सै, तैयारी मन्ने करी, सारा श्रेय इसने दे दे तू। बेटा, न्यू कहा करें, पा फेर गलत भी हो जा और अच्छा भी हो जा, और मेरी बहू का तो पा फेर बहुत अच्छा सै। चलो ठीक सै। नौकरी लाग गया तू। फिर मैं किमे लाडू लूडू ले आऊं? लिया, बर्फी लिया, लाडू तो क्या हो सै? गुलाब जामुन ले आऊंगा। हाँ, लिया बेटा। ए बेटी, देख, मेरी तो बेटी बहुत भागवान। बैठ जा बेटा। ए, सर में हाथ मारे थी तू, भूल गई मैं तो। ए छोरा की खुशी में नुए कोन बेरा के होण लाग रहा, के नहीं होण लाग रहा सै। अक्का बक्का भूल गई बेटा। अर अक्का बक्का भूल भी क्यों कोन जाऊं, बहुत लाड प्यार तै पाल्या सै यो, अर बहुत दुख उठाए हमने। लोगां के बारी पोछा कर कर के पाल्या सै बेटा। माँ, छोटा सा छोड़ के मर गया था तेरा सुसरा तो। बस। हे भगवान, बेरा कोनी किसी किसी मुसीबत देखणी पड़ी है, अर बहुत मुश्किल तै या खुशी आई है। बेरा कोनी किसे किसे तूफान झेलणे पड़े हैं मन्ने। अर देख, ब्याह कर दी साथ, बेटा भी नौकरी लाग गया, अर सब क्यां ठाठ बाट हो गए। या खुशी जाण ना दिए भगवान, मेरे घर तै जाण ना दिए। बहुत कुछ झेल लिया हमने, सबके ताने सुण सुण के मन्ने अपना घर चलाया है। हार कोनी मानी जमा भी, क्योंकि तेरे पे भरोसा था मन्ने। अर आज मेरी इच्छा पूरी कर दी। जै दुबारी किमे दुख आ गया ना, तो मैं झेल कोनी पाऊंगी भगवान, झेल कोनी पाऊंगी। खैर खुशी राखी। ये तो टीना फोन सै। हेलो। बाबू। हाँ, टीना। ठीक सै? हाँ बेटी, मैं तो ठीक सूं, तू ठीक सै ना? हाँ बाबू, मैं भी जमा ठीक हूँ। चलो। एक खुशी की बात बताऊं? हाँ बेटी, बोल। वो है ना, फौज में लाग गए। वाह बेटी वाह, या तो बड़ी खुशी की बात सै। और वो ठीक सै ना जमा? हाँ बाबू, जमा ठीक ठाक सब। चलो बेटी, ठीक सै, तूने बड़ी अच्छी बात बताई, मौज कर दी। और ठीक सै बेटी, मैं आऊंगा तेरे धोरै, ठीक है ना? ठीक सै बाबू, आ जाइए। हाँ, और ठीक है, तो मन्ने आना पड़ेगा। ठीक है बाबू। ठीक है बेटी। वाह भगवान वाह, मन्ने सुना था कि तू है, वाकई में तू है। एक वो दिन था, अक इस बालक नै न्यू नहीं बेरा था, अक मन्ने जाणा कड़ै है। अर एक आज यो दिन है कि नौकरी आला घर में ब्याही गई। कोई बात कोनी, भगवान तेरे आगे हाथ जोड़ूं, अक इस बालक के ऊपर अपनी मेहर न्यू बनाए राखिए। जब तक मैं जीऊं हूं ना, इतना मेरी बेटी कै ताती बाल भी नहीं लागनी चाहिए। और दूसरी बात, इस बात का तो मन्ने बेरा है, अक तू सोचे सबके बारे में है, बस थोड़ी देर सवेर हो जाया करे है। आज तन्ने दिखा दिया कि तू हारे का सहारा है, बस कोई ना कोई रास्ता तो दिखाना पड़े है। लाख लाख शुक्रिया भगवान तेरा, अक इस बेटी का घर बसा दिया तन्ने। का डब्बा सै यो, मांजणा पड़ेगा। टीना! अरे। टीना! ओहो, राम राम चौधरी साहब। राम राम जी, राम राम। और ठीक सो ने? जमा ठीक सां, थारी सुणाओ। मैं के सुणाऊं, मैं तो थारी सुणन खातर आया हूँ। मैं तो टीना ने फोन करया, अक न्यू न्यू बाबू फौज में लाग गए, और मेरे तो मन को डटया ही कोनी गया, मैं तो तावळ का ठीक करा जी, मैं भी कहूँ थी, अक बुला ले तेरे बाबू ने। बैठ जाओ, मैं पाणी ल्याऊं सूं। ना, ना, बैठ के जाऊं, टीना कड़ै है? टीना भी आड़े सै, टीना ने भी बुलाऊं हूँ, बैठ तो जाओ, चाय पाणी पियो एक बारी। वा बात बताऊं आपने, सही पूछो ना तो हावळ तावळ में किमे चीज चाज भी लेणी भूल गया, छोरी के घर आया सूं। कोई बात कोनी जी, चीज चाजां ने कौन आड़े बता, कोई बात कोनी, मैं बोलूं हूँ टीना ने। ओ, ना, मन्ने न्यू बता दो कड़ै है, मैं उड़ै मिल लूंगा जाके ना, बालक सै किमे काम लाग रही होगी, काम थकेगा। बता देता मन्ने। देख, किसा चा चढ़ रह्या सै। एक बात बता। आड़े आपकी माँ के धोरे रहवै सै, एकली ना रहंदी वा, अर किसे चीज का दुख कोनी उसने। इस बात का मन्ने बेरा है, अक ताम मेरे ते भी घणा ख्याल राखो मेरी बेटी का। फिर एक बात, तो बाप सूं। हाँ। थोड़ा बतला लूंगा तो पेटा हा भर जाएगा, जी और सा हो जाएगा, और बालक सै, वा भी अपने मन की कह लेगी। बतला ल्यो, हाँ। ताम मन तन की बूझ ल्यो, आड़े के दुख सै, के सुख सै, सारी बूझ ल्यो। अच्छा, कड़े है, बता तो दो। हाँ। भीतर ने सै जी। अच्छा, चलो ठीक है। थारे ते बतलाऊंगा एक बार, छोरी ते बता दो, है ना? अच्छा। ठीक है। टीना, ए टीना, टीना। हाँ बाबू, राम राम बाबू। राम राम बेटी, राम राम। और ठीक सै न तू? हाँ, थम ठीक सो? हाँ, ठीक सूं लाडो। तने इसी खुशखबरी दी, अक मेरे तो पां तले आग बळन लागी, जब न्यू होगी, अक छोरी के चाल। राजी खुशी बूझूंगा, बोलूंगा, बताऊं। मौज सै ना? और बाबू जमा, मेरी सासू इतनी बढ़िया है। अच्छा? और मन्ने जमा छोरियां की तू राखे, जणू मैं उन्हें की हूँ। बेटा, एक बात बताऊं तन्ने, या तो दुखियारी लुगाई सै, बहुत भली। चलो, मैं न्यू कहूँ भगवान ने जो करी सो करी, तो ठीक रहिए, तेरी सासू की सेवा करिए, है ना? और देख, भगवान ने सुथरी सुण ली, इब तो वो भी फौज में लाग गया। और बाबू? हाँ, और न्यू कहूँ था बेटा, किसी चीज की जरूरत हो ना, तो मन्ने बता दिया कर। देख, टोटा घराना है, इस बात का तो तन्ने बेरा है। अरे हाँ, इब तो सुथरे दिन आ जाएंगे, क्यों, बिना तनख्वाह होगी। और बाबू? हाँ, और बेटी, या तो कोनी कहवा ना, अक मन्ने इस चीज की जरूरत है। और बेटी, तू इस घर में आ रही है, तन्ने तो सारा बेरा है भाई, के बात सै अर के ना सै। अच्छा, के नाम सै वो तेरी सासू, वहाँ तेरे घर लड़ाई कोनी करे कदी भी? ना बाबू, जमा ही ना करदी। जा ना, थोड़ी बहुत तो होया करे सासू बहू आगे। जमा भी ना करदी, मन्ने तो जमा बालकां की तरियां राखे। अच्छा? और? के अच्छा, न्यू बता फिर कि मैं खेत क्यार में जा गया, जाई जुई करे है कि नहीं? ना, मैं ना जाया करूँ, मेरी सासू एक आधी बार जावे है। बेटी, या बात तो तेरी ठीक सै, फिर खेत तो सारे हैं। बाबू, खेत तो सारे हैं, पर मेरी सासू तो मन्ने घर ते बाहर भी ना लिकड़न देवे। हाँ बेटी, न्यू तो मन्ने बेरा, मेरी लाडो भाग वाली है। हाँ बाबू, या बात तो है। टीना। हाँ बाबू। मैं बताऊं बेटी, बुरे दिनां ने याद नहीं करया करते। जो टेम बीत गया सो बीत गया। बावली बेटी, सुथरा टेम सै, ठीक सै ना? और मन्ने तेरी देख के बात बताई थी, अक वो जिक्र भी नहीं होना चाहिए, ठीक सै ना? ठीक सै बाबू। हाँ, जो टेम बीत जा ना, उन्ने सोचा नहीं करदे। न्यू कह, काल नाम हो काल का, और काल के बारे में कौन सोचे? ठीक सै ना मेरी लाडो? देख, मन्ने तेरे पे पूरा विश्वास है, अक तू वो जिक्र दोबारा नहीं ल्याओगी जबान पे। ना बाबू, हाँ। मैं दोबारा कोई जिक्र ना लाऊं हाँ। पहले का। अच्छा, ठीक बोले ना सारे? हाँ, सारे बढ़िया। हाँ, और बेटी देख, न्यू दिखा दे, अक हाँ, बहू इसी हो है, आगे आगे सारा काम करना। और मैं न्यू कहूँ, इसने न्यू भी ना बेरा पाटे, अक घर में बहू सै अक बेटी सै, ठीक है ना? अच्छा, ठीक है बेटी, मैं चाल लूँ, है ना? बाबू, इब्बे चाल पड़ा है। बेटा, तन्ने कोनी बेरा ना, सौ काम होया करे। ले। रोटी पानी खा जांदा। रोटी खा के आया था। तो चा बना दूं मैं? बेटा, मैं थारे ती कितनी बार बताऊं, छोरे घर का कोनी पानी भी पिया जाना। बाबू। ले, तेरी माँ, ठीक है। ठीक। तेरी सासू ने मैं दूं अक तू देगी? आपे दे दो। चलो ठीक है, मैं दे दूंगा। ठीक है बेटा। हाँ। कर ले काम, है ना? ठीक सै बाबू। ठीक है। ध्यान ते जाइयो। टीना। हाँ माँ। नहा ली के? हाँ माँ। देख मेरी बेटी के सुथरी लागे नहाई धोई। न्यू रहा कर बेटा। ठीक। और सिंगार कोनी करे के इब्बे? बस इब करूंगी, ये कपड़े दो मैं प्रेस कर लाऊंगी, आप क्यों दुखी हो रहे हो? प्रेस करण खातर ले आई सूं। उड़ै तार पता सुखदी तार लिया कर। तन्ने बेरा सै, बांदर हांडी जा सै, पाड़ जांगे गाब्यां ने। इब ये कपड़े तारण जाऊं थी माँ मैं। अच्छा। हाँ। बेटा, किमे घणा काम हो ना, तो मन्ने बता दिया कर, मैं करवा दूंगी गेल लाग के ने, दुखी ना पाइए तू। ना माँ, इसी कोई बात कोनी, मन्ने तो आप बरगी सासू मिल गई, मेरे तो जमा भागे खुल गए। देख बेटा, देख बेटा, आज तो कह दी है, आज पाछै सासू ना कह दिए, माँ हूँ तेरी, और तू मेरी बेटी सै। माँ, सच्चे सासू माँ भी बन जाए? क्यां तै बेटी, जिद बहू बेटी बन सके है, तो सासू माँ नहीं बन सकदी? हाँ माँ, या बात तो ठीक कहो। अर आड़ै किमे चीज की कमी है, तो तू बता दे मन्ने। ना माँ, इसी कोई बात कोनी। ठीक सै तो कर ले काम। ठीक सै माँ, थम आराम कर लो, हैं? ठीक सै। देख, मेरी तो बहू बहुत भागवान सै, सब क्या के ठाठ बाट होगी इसके आया पाछै। अर भगवान, न्यू राखिए घर में सुख शांति। अच्छा, या बात थी। जिद्दे तो तेरा बाप आण कोनी लाग रहा, गेल सी फोन करया था। राम राम। हाँ, चोखी है, राम राम है। हो रही है थारी तो राम राम है। मन्ने बहुत भरोसा करया था थारे पे, मेरे पीठ पे छुरा घोंप दिया थमने। ना जी, इसा कुछ भी कोनी करया ना, आपका गलतफहमी हुई है। गलतफहमी हुई सै? गलतफहमी मेरा हुई सै, अक ऊं बणा दी थमने पागल। पागल कोनी बणाए। एक बात बताऊं, इस बालक ने थारे ती जो बात बताई है ना, एक बात यो किसे गेल भी हो सके है, गलती हो जाया करे है। उस गलती ने एक बार तो बार बार दोहराण तै के फायदा है? थारे घर आ रही है ना, उरे कोई शिकायत आई है? गलती हो जाया करे जी, लेकिन सच्ची बताणा भी थारा हक था। म्हारे गेली तो धोखा होया है, धोखा पट्टी में या छोरी आड़े दी गई सै। या बात तम ठीक कहो हो कि थारे गेला धोखा होण लाग रहा है, फिर जो ईब होण लाग रहा है, वो तो ठीक सै ना? किम्मे ठीक कोनी होण लाग रहा, ठीक होया ना तो थारे खातर होया है। मेरा तो छोरा कुंवारा था, ब्याहड़ी क्यों म्हारे गल में घाल दिया? मैं बताऊं आपने, मेरी मजबूरी थी। मैं इस छोरी ने मेरे घरां किस तरह राख लेंदा? सोच के देखो तम, बाप के घरां बेटी कदे खटाई सै आज ताईं? फिर खटाई ना तो हम ही के करां? म्हारे में कौन सी कमी लागी थमने, अक म्हारे पल्ला बांध दी थमने या? तो इब थारी के सलाह? म्हारी तो या सलाह है, एक तलाक तै इसने मैं राखूं कोनी आड़े। माँ, तू के कहण लाग रही है? ठीक कहण लाग रही हूँ बेटा, दो बड्डे माणस बात करदे हो ना तो छोटे बीच में कोनी बोल्या करे हैं। बात तेरी सही है, दो बड्डे बात को छोटा नहीं बोलना चाहिए, लेकिन जब बड्डे गलत करदे हो तो छोटे ने बोल लेना चाहिए। अरे के गलत करण लाग रही हूँ? सोच के देख, ब्याही थी या गेल ना बालक पैदा करके आ रही है। फिर क्या हो गया? इब अपने घर की लक्ष्मी है या। लक्ष्मी जिद मानो रे इसने, जिद इसका बाप साची बतावै रे। तो माँ, इब के कहना चाहवै तू? मैं न्यू कहना चाहूँ, तू दाऊ ठीक सै, तन्ने कोई कोनी नाटै, नौकरी लाग रहा है, कोई भाज की छोरी देगा, नाटै कोनी कोई भी, और मैं ना राखूं इसने। नौकरी लाग गया हूँ तो फिर इसके आणे के पाछे लाग गया हूँगा, नहीं तो पहले गट्टे भिड़ांदा आड़े हांड्या करता। अच्छा रे, ओड कोड कर दिया जामकी ने, पढ़ाया लिखाया, तेरे पे इतनी रकम लगाई, वा या देखी जा करदी के? माँ, इस बात का मन्ने बेरा कोनी। फिर एक बात बताऊं, जब तू इसने आड़े नहीं रहने देंदी ना, तो एक काम कर, तू अपना बैग पैक कर और आपे चल, फौज में उड़े रहांगे क्वार्टर में। के बात करण लाग रहा बेटा? फिर माँ, सही कहूँ मैं। अरे, तेरी माँ ने इतने दुखां तै तू पाल्या और सारे जतन करके तू आज पायां पै खड़ा करया और तन्ने या दिखण लागी। माँ देख, मन्ने घणा तो बेरा कोनी, मैं हूँ टाबर, लेकिन मैं जो कहूँ ना, वो सही कहूँ फिलहाल। ना बेटा, तू टाबर कोनी, तू घणा ही स्याणा हो गया। तन्ने सही और गलत का फैसला के हो है, बेरा पाटण लाग गया। एक बात कहूँगा, इस बालक ने जो बात कही है ना, ठीक कही है। इब थारे घर की इज्जत है, जै या किते जागी ना, तो थारे घर की बहू कुहावैगी। पाछे के था, कोई कोनी जाणै इस बात ने। आज ने देखो कि आज के है। और तम के कहो थे, अक मेरे घर में बहू कोनी, लक्ष्मी आगी, और आज लक्ष्मी के लात मारो तम। तो जी, या चीज थमने भी सोचनी चाहिए थी। मन्ने या बेटी मानी थी, माँ तै कौन सी बात लकोया करे हैं? तमने तो सारी ही लको ली। मानू हूँ, पहले के होया मन्ने नहीं बेरा इस बात का, लेकिन आज अपने घर की इज्जत सै या। ठीक सै बेटा, जो करया है वो ठीक तो कोनी करया चौधरी साहब ने। इब माननी पड़ेगी मन्ने तो। जब तू चल्या जागा मन्ने छोड़ के, तो मेरे धोरे के बचेगा? मैं तो रह जाऊंगी न्यू एकली। ना माँ, या मजबूरी की जिंदगी मेरे पे कोनी जी जा। मैं चली जाऊंगी। बेटा, कित जागी तू? मन्ने छोड़ के जागी रे? तू तो न्यू कह थी, अक तू मेरी माँ सै और मैं तेरी बेटी हूँ। आज मन्ने छोड़ के चाल पड़ी तू। ना बेटा, छोड़ के ना जावे, मैं तन्ने न्यू ही बेटी बना के रखूंगी मेरे धोरे।